रकू से खड़ा होकर ये पढ़ें। अल्लाहुम्मा रब्बना लकल हम्दु मिल्अस समावाति व मिल्अल अर्ज़ि व मिल्अ मा बैनहुमा व मिल्अ मा शिअत मिन शैइन बअद। अल्लाहुम्मा रब्बना लकल हम्दु मिल्अस समावाति وملء الأرض وملء ما بينهما وملء ما شئت من شيء بعد. اللهم ربنا لك الحمد ملء السماوات وملء الأرض وملء ما بينهما وملء ما شئت من شيء بعد.